हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले शिव गुरु के प्रणाम बा। और आप सब जितना भी गुरु बहनी गुरु भाई एक कथा सुना तनी, आप सबके भी हमार प्रणाम बा। और बहुत दिन बाद आज हमने फिर से एगो शिव चर्चा कथा सुनल जाई। आप सबके बीच हम शिव चर्चा कथा लेके आ गइल बनी, जौना कथा के नाम बा सास कंजूस पतोह दानी। ये कथा आप सब शुरू से अंत तक सुनब तो ये कथा आप सबके उम्मीद करतनी बहुत पसंद आई। एगो गांव में एगो धोबी रहतारी, उनकर काम बा कपड़ा धोवल। गांव भर के कपड़ा धोवतारी, उनका एगो बेटा रहतारे। देखी उहे बेटा के पोस पाल के बड़ा कइले बड़ी। बेटा जब सयान भइल बड़े तो सोचे तारी कि हम अपना बेटा के कहीं अच्छा एगो लड़की दे के शादी कर दी। ए दीदी देखी सब लोग सोचेला कि हमरा बेटा के हमरा बेटी के अच्छा ही घर परिवार में शादी होको। वैसे ही देखी कोई कोई से बतावा तारी कि हम अपना बेटा के शादी कइल चाहतनी और अपना बेटा के बड़ा जल्दी शादी करम। लेकिन देखी दीदी वो धोबिन जे रहतारी, वो धोबिन सबसे अलगा थोड़ा रहतारी। वो पूजा पाठ कहियो नहीं करत, कहियो पूजा पाठ नहीं करत, आ ना कौनो परब तीज त्योहार मानताड़ी। कोई कहबो करता कि भगवान होले पूजा करे के चाहिए, लेकिन वो धोबिन नहीं माना। हमने कहे नहीं सन कि सब ऊपर वाला के देन से होता। उनका के अगर कोई कहता कोनो काम के कि सब ऊपर वाला के देन से होता, तो धोबिन बाड़ी देखी समझावे लगतरी कि अरे अगर हम काम ना करब, अपन हाथ पाँव ना चलाई, ऊपर वाला कैसे खाए के दे दी हैं। देखी विश्वास नहीं रखत कि कोनो पूजा होला, कोनो पाठ होला और कोनो भगवान होले। उ सोचा तारी बस अपन हाथ पैर हम चलाइब तो हम खाइब, ना चलाइब तो ना खाइब। उनका स्वभाव जो रहता थोड़ा अलग किस्म के रहता है दीदी। देखी अड़ोस पड़ोस के जे लोग रहता उनका के पसंद नहीं खे करत। कह तारी कोई कोई से कि बेटा के बियाह करब, लेकिन सभे पड़ पड़ोसी जो लोग बा, जात भाई के उनका लोग बा, सोचता कि अरे इनका बेटा के बियाह करवाई। अगर कोई लड़की आ जाता रे और धार्मिक विचार के होखस, धार्मिक परिवर्ती के होखस, तो पूजा पाठ ना करे दी हैं। लेकिन ये दीदी देखी कि सब जगह दो चार गो जब औरत लोग रहेला तो सब लोग एक लेखा ना रहेला। कुछ लोग वही में कुछ औरत लोग सोचता अरे माई वैसन बाड़ी, बेटा के का, बेटा तो अभी तक ठीक बाड़े, शादी ब्याह हो जाई तो समझदार हो जाई हैं, बेटा में का गलती बा। उनका पड़ोस के लोग होता, उनका जात भाई के लोग रहता और एगो लड़की से इनका लड़का के शादी लगवा देता। इहे उम्मीद से लगावत है दीदी कि अरे ये बुढ़िया दाई जैसन बाड़ी वैसन बाड़ी, बेटा ठीक बाड़े, पतो आई तो ये लोग अपना हिसाब से काम काज करी। देखी वो लड़का के शादी लग जाता और धीरे धीरे शादी के तैयारी होके लगता है दीदी। और वो दिन शादी के भी आ जाता, ब्याह करके बड़ा धूमधाम से वो लड़की के आंगना उतरली। आंगना जब उतरली है दीदी तो आप सब जानतनी कि जब शादी ब्याह होला तो ओकरो में बहुत सारा पूजा पाठ के काम होला, बहुत सारा नियम होला। वो कुछ करत अरे और कुछ नहीं करत, काहे कि वो भगवान पे विश्वास ही नहीं रखत। अब जौन लड़की देखिए दीदी शादी ब्याह करके आइल बड़ी, वो लड़की बचपन से ही शिव गुरु के भक्त रहत अरे। जहाँ भी कहीं शिव चर्चा होता वहाँ खाली हाथे प्रसादी लेके जैसे रहतारी। अगर कान में पड़ जाता कि फलना ही शिव चर्चा होता, अपना मोहल्ला में शिव चर्चा होता, अपना गांव में शिव चर्चा होता, उनका जहाँ पता लगता है दीदी वो लड़की चल जाता रे। अब शादी करके आइल बड़ी देखी, जब एक दिन बीतल बा सुबह उठा तारी तो सभे लोग अपना भी बेटी के समझावेला कि शादी ब्याह करके जइह, सुबह उठिया, नहा धोआ के पूजा पाठ करिया। ऐसे भी उहो उठा तारी आ नहा धोआ के पूजा करे जाता री। जब पूजा करे जाता री तो धोबिन के नजर पड़ल बा। कहतारी कि अरे कहाँ जाता रू। लड़की कहतारी कि अम्मा जी
पूजा करे जाता नहीं। धोबिन कहतारी कि सुन, तू अपना घर में रहलू तब पूजा पाठ कैलू, लेकिन हम ना मानी ले पूजा पाठ। हमरा घर में पूजा पाठ ना होला। देखिए दीदी मना कर देली, लेकिन फिर भी वो लड़की मन मार के पूजा करतारी। और वही दिन शिव गुरु के गोहरावतारी याद कैले बाड़ी कि हे शिव गुरु, हम तो शुरू से राउर भक्त हई, हमरा के ऐसन घर काहे दे देनी जवना घर में राउर पूजा करे के हमरा अधिकार नहीं खे। पूजा करके अलिए दीदी, मन मार के बैठ गईली। ऐसे तैसे करके देखी 2, 4, 5, 10 दिन बीतता। सभे मेहमान लोग अपना अपना घरे चल गइल बा। अब धोबी सोचा तारी कि अरे ए लड़की के हम कब तक कन्या बना के रखब। ए लड़की के अब बाहर निकले के पड़ी, काम काज करे के पड़ी हमरा साथे। 10 दिन दीदी ठीक से ना बीतल। कहली कि देखा घर में नहीं खे रहे के, बहुत दिन भइल 10 दिन, शादी बियाह हो गइल बा। हमनी के कौनो अमीर नहीं खीसन, गरीब बानी सन। गाँवा गावी के कपड़ा हम धोइला, ऐसे हमार घर दुआर चलेला कि हमरा साथे तहरो कपड़ा धोवे जाए के पड़ी, और घर के रहबू त घर के काम काज करे के पड़ी। अब देखिए दीदी लड़की सोचे लागतारी कि अरे हमरा साथे होत का बा, लेकिन फिर मन मार लेली। कहली कि अरे ससुराल ह, अइले 10 दिन भइल बा, कुछ टाइम बीती त धीरे धीरे अपना हिसाब से हम सब ठीक कर ले हम। अब लगली साथ के साथे गांव में जाए कपड़ा लेवे, कपड़ा लेके धोवे, घाट में जाए। अब रोज के इहे काम उनकर चालू हो गई। सास के साथे जास गांव में कपड़ा बटोरस, घाट लेके जास, धो धा के ले आके फिर पहुँचावस। एक दिन के बात है, देखी मन उदास करके बैठल बाड़ी। शिव गुरु के कहतारी मन ही मन कि हे शिव गुरु, हम राउर चर्चा ना कर पाइला, राउर भजन भी ना करतनी। ए घर में हमरा पूजा पाठ करे के अनुमति नहीं खे कि हम मन में राउर पूजा करीने और मन में ही रउआ के याद करीने। एक दिन देखी समय बीतत गईल। एक दिन जब उठा तारी त सारा काम काज करके सास के संगे तैयार होके गांव में चल गईली। गांव में गईली, कपड़ा लिहली, घाटे चल गईली। शिव गुरु सब देखतानी, सब सुनतानी कि हमरा भक्त के साथ, हमरा शिष्या के साथ का होखता। एक दिन शिव गुरु सोचनी कि काहे ना एक दिन हम चली और इनकर हम परीक्षा ली, आखिरी बाड़ी कौना व्यवहार के। घाट में सास पतोह देखी दोनों जाना कपड़ा धोवता लो। कुछ दूर एने धोवतारी सास, और कुछ ही दूर आगे बढ़ के पतोह धोवतारी कपड़ा। शिव गुरु एगो बाबा के भेष पकड़ ले बानी, बाबा के भेष पकड़ ले बानी और धीरे धीरे गइल बानी वहाँ जहाँ कपड़ा धोवतारी गंगा जी के आंट पर गइल बानी, खड़ा भइल बानी। और ये जे सास रहतारी बुढ़िया दाई, ई बुढ़िया दाई से कहनी कि अरे हमार कपड़ा तनी धो दिया, तू बड़ा मैल हो गइल बा। अब देखी बुढ़िया जे रली बड़ा खरूस किस्म के रहली। कहली कि अच्छा धोवा जाई। शिव गुरु कहनी ये तो बाबा के भेष में रहनी। कहनी तो ला हमार कपड़ा तू धो द, थोड़ा अच्छा से धोई हो। अब देखी बुढ़िया दाई कहतरी कि हाँ अच्छा से धोब, लेकिन अच्छा धुलावे खतरा अच्छा पैसा भी लागी। बाबा लगनी देखे, बाबा मुहे मुहे देखतनी और मन ही मन मुस्कातनी। इ त अजीब औरत बाड़ी। बाबा कहनी कि देखा हमार कपड़ा धो दा, हमरा पास पैसा नहीं खे, तू धो देबो हमार कपड़ा त हम 1-2 दिन में आई और पैसा दे के तहरा के चल जाई। कहली धोबिन क्या रे उधार बाकी हम ना धोइला, आई उधार ना ह त का अभी तो तू कहत रे कि 2-4 दिन बाद पैसा दे हम। एगो बात सुना हमार, तू है अपन कपड़ा उठावा और जा, 2-4 दिन बाद अइह, जब तहरा लगे पैसा हो जाई तो तू पैसा ला के दिया, हम कपड़ा धो के तोहरा के दे दे। कि ऐसे हम कपड़ा ना धोइला। बाबा सोचनी कि अब यहाँ से हम चल जाता नी, ये तो धोइहे नहीं। अब गईनी देखी पत्तो जे रहली, पत्तो के पास गईनी, कहनी कि अरे बेटा हई हमार कुर्ता बा, धो देबू का, एकरा के साफ कर देबू। पत्तो कहली कि अरे बाबा कौनो बात ना, हम धो देहब, कुर्ता कहाँ बा, दी हमरा के हम धो देतानी। बाबा कहनी कि अरे बेटा देखा हमरा लगे पैसा वैसा बाना कि तू धोबू,
तो हम पैसा दे ना पाई। देखी ये दीदी बड़ा संस्कारी हो पतोह रहली। कहली कि अरे बाबा रउआ काहे परेशान होतनी, हम भर गांव के कपड़ा धोइला, पूरा गांव के लोग हमरा के पैसा देला, हई जितना कपड़ा देखा तनी इ सब कपड़ा के हमरा पैसा ना मिलेला। एगो राउर हम कपड़ा अगर धो देतनी और रउआ पैसा हमरा के ना देहब तो हमर का से मन बिगड़े जाता। बाबा मन में सोचनी कि हमर शिष्या तो धन बाड़ी। कुर्ता बाबा लिहनी आ गमछा ले ले रहनी, बाबा उनका के दिहनी लिहली और बड़ा बढ़िया से साफ करके और पसार दिहली। कहली कि ये बाबा रउरा बैठी, कुर्ता सूख जाता तो हम रउआ के ला के दे दे, हम फिर रउआ लेके चल जाई। बाबा कहनी कि अरे बच्चा कुर्ता तो हमार धो देलू, हमरा नहाए के भी बा। कहली पतो कि अरे बाबा नहाई तो थोड़ा पानी में उतर के नहा ली। बाबा कहनी कि सुनो बेटा, अगर हम पानी में उतर जाती तो कुर्ता हम खुद साफ ना कर लेते, हमरा पानी से बड़ा डर लागेला। अब देखिए इनका मन में ऐसन भाव आइल बा। बाबा के देखा तारी और सोचा तारी कि बाबा पानी में नहीं उतरत, कि पानी से डर लगता तो कहे ना हम ही बाबा के नहवा दी। कहली कि अरे बाबा परेशान मत हो कि रउआ नहाए के बा ना। बाबा कहनी कि हाँ बच्चा नहाए के बा। पत्थर रहे दीदी बड़ा सा पत्थर। कहली कि बाबा एकरा पर बैठ जाई। बाबा के बैठा के अब बढ़िया से नहवा देली। अब बाबा नहा के चल गई, कपड़ा सूखल बा, बाबा अपन कपड़ा पहननी। बाबा बैठ के देखा तनी और मन में सोचा तनी कि कितना बढ़िया हमर शिष्या बाड़ी, इतना गरीब बाड़ी, एक ही घर के दोनों जाना बाड़ा लो, लेकिन दोनों जाना के सोच में कितना फर्क बाटे। बाबा कहनी कि अरे बच्चा हमार कपड़ा धो दिहलू, हमरा के नहवा भी दिहलू, अब तू हमरा से मांगो तहरा चाही का। लगली बाबा के मुँहे मुँहे देखे पतो। कहली कि अरे बाबा अभी तरह तुरंत कहत रनिया कि हमरा पास पैसा नहीं खे, अभी तुरंत कहतनी कि हमरा से मांगो, आखिर हम का मांगी रउआ से, ई बात बाबा हमरा समझ आवत नहीं खे। बाबा कहनी कि अरे बेटा देखा हम सिद्ध कैल पंडित हई, तू हमरा से जवन मंगबू तवन हम तहरा के दे सकतनी। कहली कि अरे बाबा रउआ देही के बा त हमरा के ऐसन चीज दी जे हम मांगतनी। बाबा कहनी कि अरे मांगो बच्चा। कहली कि ये बाबा हमरा इहे हमरा के इतना शक्ति दे दी, हमरा के दृष्टि ऐसन दे दी कि हमरा देखे के बा कि ये धरती पे बहुत सारा लोग आइल बा, बहुत लोग बा कि दान पुण्य करेला और बहुत लोग बा कि दान पुण्य ना करेला। हमरा इहे देखे के बा कि ना दान पुण्य जे करेला उ मरेला तक कैसे जाला, अंतिम विदाई ओकर कैसे होला, जे दान पुण्य करेला आखिर ओकर विदाई कैसन होला। बाबा सोचतनी कि हमरा से तो अजीब चीज मांग देले बाड़ी, लेकिन जब हम कह देले बानी देवे के तो हमरा देवे के पड़ी इनका के। बाबा कहनी कि अरे तहरा के हम ऐसन दृष्टि देहब कि वो दृष्टि से तहरा दिखाई दी कि दान पुण्य करे वाला आदमी के तरह जाला और ना दान पुण्य करे वाला आदमी मरेला तो कैसे जाला। दोनों के विदाई में फर्क बा, उ तहरा के दिखाई दी कि आज से जा अगर कोई मरी हमार नाम लेके हमरा के याद कर ली है, वो चीज तहरा दिखाई दे दे। अब देखिए दीदी कपड़ा धो के तो घरे गईली और कुछ ही दिन बाद बुढ़िया दाई जे रहली उनकर तबीयत खराब हो गई, धीरे धीरे तबीयत ज्यादा खराब हो गई। एक दिन का भइल कि बुढ़िया के देहांत हो जाता। बेटा बड़न छाती पीट पीट के रोवता रे, सब लोग रोवता और इनका तब तक पतोह जे बाड़ी इनका याद आ गई बा वो बाबा के बात कि हमरा के याद करी और तहरा दिखाई दे। मन मन याद कैली कि हे बाबा रउआ जे भी रहनी, रउआ हमरा से वादा करके गइल बानी कि अगर कोई मरी तो हमरा के याद करी। उ दिन आ गइल बा, हम देखल चाहतनी। आँख बंद कैली और देखत तारी कि हमार सास मर गइल बड़ी। हमरा सास के बुलावे यम के दूत लोग आइल बा और आके आगे पीछे खड़ी आइल बा और हमरा सास के अब ले जाता त घसीट के ले जाता टे।
घसीट के ले जाता, बाल में हाथ लगावता, झोंटा में हाथ लगावता और घिसिया के लेके दूत लोग यम के पास लेके जा रहल बा। और इतना जब देखा तारी पतो तो देखिए दीदी, इतना शोक में पड़ गई बड़ी, इतना चिंता में पड़ गई बड़ी। देखी वो ना हंसा तारी, ना रोवा तारी, ना बोला तारी, ना केकरो सुना तारी। एकदम अजीब सा हो गई बड़ी। मन में उनका इतना डर हो गई बा कि ना दान पुण्य करे वाला हमार सास रहली, लेकिन कितना बुरा तरीका से यम के दूत लोग लेके जा रहल बा। देखी पति रोवत रहले, पति अपना पत्नी के देखा तारन कि अरे हमार माई ही मर गई बिया, हम रोवतनी। हमार पत्नी का दुन बड़ा संस्कारी रहे, बड़ा बढ़िया विचारधारा के रहे, और आज हमार माई मर गई बिया तो हमरा पत्नी के आंख से आंसू ना निकलल ख। बेटा देखी रोवता रहे, लेकिन मन में उनका क्रोध रहे कि खाली काम क्रिया बीत जाओ, हम अपना पत्नी के हम छोड़ दे, हमरा पत्नी से कोनो मतलब नहीं खे, हमार माई मर गई और एक आंख से आंसू ना गिरल। देखी उ तो पतो दूसरे टेंशन में रह तारी। काम क्रिया बीत गईले दीदी। देखी अभी बेटा सोचा तारे कि हम आज काल में पूछे मुँह बात। तले एक दिन का होता देखी कि गांव के एगो डोमिन रहली, गांव के डोमिन रहली, उमर जाता रही। गांव में हल्ला होता कि अरे डोमिन जे मर गईली, वो बड़ा बढ़िया बड़ा नेक विचार के रहली, जात के डोमिन रहली, लेकिन बड़ा सुंदर स्वभाव के रहली, केकरो बुरा ना चाहस, हमेशा पूजा पाठ करस, वो अपना घरे में करस लेकिन करस, और केकरो बुरा ना चाहत रहली। अगर उनका दरवाजा कोई भूखा रूखा लोग आ जाए तो ओकरा के खाना खिया के भेजस, खाली हाथे केकरो ना पलटावस। उ डोमिन सबका के इहे कहिहन कि अरे का लेके आइल बानी, कथी लेके जाई, खाली आइल बानी खाली जाई। अब ई पतो के बात कान तक पड़ता कि डोमिन एगो रहली मर गईली, बड़ा बढ़िया स्वभाव के रहली। ओह दिन फिर बाबा के याद करतारी, आंख बंद करतारी और फिर से बाबा के याद कैले बड़ी कि हे बाबा, रउआ कहले रहनी कि हम दोनों चीज देखाई, जे दान करेला आ जे ना करेला, आखिर वो लोग के अंतिम विदाई कैसन होला। एक विदाई हम अपना सास के देख ले बानी, लेकिन सुना तानी के गांव के डोमिन है, बड़ा नेक विचार के रहली, और आज उमर गईल बाड़ी कि हमरा देखे के बा कि उनका के आखिर यम के दूत लोग कैसे लेके जाला। आंख बंद कैले बड़ी और बाबा के नाम ले तारी। तब तक देखिए दीदी, देखा तारी डोमिन जे बाड़ी दीदी, उनका के बुलावे खातर रथ आइल बा और यम के दूत लोग आइल बा और बड़ा अच्छा से अगल बगल खड़ियाइल बा, और जे तेरे विदाई एने के लोग करता बढ़िया से फूल माला के एकदम पहिरा के समझी कि वो रथ में लेके यम के दूत लोग लेके जाता। वो देखा तारी और इस सब देख के देखी वो रोवे लगली, सोच के रोवे लगली कि आदमी दू तरह के बा। हमार सास गईली तो कितना बुरा तरीका से विदाई भई, और झरझर आंख से आंसू गिरे लागल बा और जोर जोर से रोवे लागत तारी। बेटा देखा तारे ये सारा चीज, बेटा सोचा तारे और क्रोध में हो गईले, सोचा तारे कि अरे जवना के घरे दुआरे आई हमार माई मर गई तो एकरा आंख से आंसू ना गिरल, और गांव के आज डोमिन मर गईल बिया तो एकरा इतना दया आवता, जैसे चिल्ला के रोवतिया कि एकर कुछ लागेली। बहुत रोवली ओ पतो। बाद में देखी पति जे रहले एकदम गुस्सा से फाय रहले, सोचा तारे कि आज हम एकरा से पूछ के रहम कि हमार माई मरल तो तू ना रोवले, आ गांव के डोमिन मर गईल बिया तो तोरा इतना रोवाई आवता। पूछले एगो बात, आज हमार बात तहरा से ई बात अगर ना बतैलू तो हमरा तोहरा आज से कोनो मतलब नहीं खे। कहली कि अरे का कहतनी जी, पूछी आखिर का बात बा। पूछले कि आज डोमिन मर गईल बिया तो इतना तहरा रोवाई आवता। हमार माई हमरा के पैदा करके बड़का कैलक, पोस पाल के घर दुआर बना देलक, हमार माई मरल
तो तहरा आँख से आंसू नावत रहे। आखिर का बात बा, हमरा के तहरा बतावे के पड़ी उ डोमिन से तहर का रिश्ता रहे और हमार माई कितना बड़ा तहरा ला कांटा रहे। कहली कि ये जी सच्चाई जानम तो रउओ सोचे पे मजबूर हो जाई। कहले तो हाँ, जो उस सच्चाई हमरा के तोरा बतावे के पड़ी। अब देखी अपना पति से बतावत रही कि अपन अम्मा जी जे रहनी, देखी एक दिन के बात है, वो दिन रउओ रहनी, हमनी कपड़ा धोवत रहनी सन, अम्मा जी के संगे रउआ कपड़ा धोवत रहनी, हम दूरी बना के थोड़ा धोवत रहनी। याद करिए वो बाबा आई रहन, अम्मा जी के कपड़ा देहलन धोवे के, अम्मा जी ना धोवनी। कहनी कि पैसा बा तो धोवावा नहीं खेता जा। वो बाबा हमरा लगे गईनी और हमरा से कहनी कि हमार कुर्ता साफ कर दो, और हमरा से मांगो तू का मांगता रे। ओ बाबा के हम कुर्ता साफ कैनी और बाबा से हम इहे मंगनी कि जे दान पुण्य करेला, जे धार्मिक प्रवृत्ति के लोग बा, उ मरेला तो आखिर उ केतरे जाला, आ जे दान पुण्य ना करेला उ मरेला तो कैसे जाला। उ बाबा हमरा के कहनी कि ऐसा अगर घटना होई तो तू हमरा के आंख बंद करके याद करिया, वो दोनों चीज तहरा लौकी। अम्मा जी अपन जब मर गनी तो हम आंख बंद करके याद कैले रहनी बाबा के, देखनी कि यम के दूत लोग आइल बा और अम्मा जी के बड़ा बुरा तरीका से लेके जाता, बाल में हाथ लगैले बा और घिसेट के लेके जाता। अम्मा जी कोनो पूजा पाठ ना करत रहनी हम, कोई के खाना पीना ना खियाई, एकदम दुनिया से कोनो मतलब ना रखा अम्मा जी के। उ डोमिन के हम नहीं खी जानत, उ डोमिन आज जे मर गइल बाड़ी त गांव के मुहा मुही लोग से सुनतानी कि उ डोमी रलखिया जात के, लेकिन बड़ा अच्छा स्वभाव के रलखिया। आज हम हुए फिर आंख बंद करके याद करनी हम बाबा के, त आज हम देखनी कि उ डोमिन के यम के दूत लोग डोली लेके आइल बाटे, रथ लेके आइल बा और बुला के बढ़िया से लेके जाता, फूल माला पहिरा के स्वागत करके लेके जाता। इहे जब हम देखनी है तो दोनों बात याद करके हम रोवे लगनी है, हमरा आंख से आंसू निकल गइल ख। इतना बात जब पति सुन ले वो भी अचकित रह गईले। कहली कि ये जी हम जब कुंवार रहनी, शादी बियाह ना भई रहे, तो हम शिव गुरु के भक्त रहनी। हम घर में जब आईनी पूजा पाठ करत रहनी त अम्मा जी हमरा के मना कैनी कि हमरा घर में रहे के बा तो तहरा पूजा पाठ करे के ना पड़ी। भगवान लोग जे बा उ बिना हाथ पांव चलैले खाना पीना ला के ना देला, सुतले सुतले भगवान लोग पेट ना भरेला, ई करे खातर अपन हाथ पांव चलावे के पड़ेला। हम शिव गुरु के शुरू से भक्त बानी, रउआ घर में आके हमार पूजा पाठ बंद हो गई, लेकिन फिर भी हम शिव गुरु के मन से हमेशा प्रणाम नमन करत रहिया। पति सोच में पड़ गई ने, पत्नी के पकड़ले बड़े कहने कि अरे हमरा के माफ कर दा, हमरा से गलती हो गई, लेकिन तू हमरा के तो एको बार कहले रह तू। कहली कि अरे ना जी, हम खुद गर्जी नहीं खी कि हम अपना सुख सुविधा खातर रउआ माई बेटा के बीच में झगड़ा करवा दी। हम अपना शिव गुरु जी के याद करत रनिया, ध्यान धरत रनिया, काम करत, कपड़ा धोवत। जब हमारे मन शांत रही तब हम गुरु जी के ध्यान धरत रनिया। और होए ना होए जी, उ जे घाट को आई रहनी उ शिव गुरु जी ही रहनी, और उहे हमरा के वरदान दे के गईनी। आज हम देख लेनी और इहे दोनों के मतलब है कि देखी हम वो टाइम ना रोवनी और ये टाइम हम रोवनी है कि दान पुण्य करे वाला लोग कैसे जाता और ना करे वाला कैसे जाता। यही से कहल बा ये दीदी, देखी शिव गुरु सब देखतानी, नेकी बदी देखी सब वहाँ के पता बाटे। कहल बा, कहावत भी लोग कहेला कि जैसन करब वैसन भरब। भगवान के देहल इतना बड़ा शरीर बा तब भगवान के नाम भी लिहल करी, शिव गुरु के ध्यान करी, शिव गुरु के चर्चा करी। और आप सबे कथा सुन ले बानी तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखम। धन्यवाद।